हाँ जी। हाँ जी कर तड़ू तोहरा के हम मना असो करत रही कि देखो हमनी के पास पूंजी पघा नहीं खे छठ व्रत माई के कैसे कल जाई तो तू अपने जिद धैले बाड़ू। ए जी ऐसे रहुआ मत कहीं। अरे कितना दिन के तब माई हमनी के गोद भर ले बाड़ी जी, पेट में देले बाड़ी, जैसे बोझले बाड़ी वैसे ही हमार देह उबार करी है। हमनी के पास समझ नहीं के का जी, लेकिन जौन हम भाड़ा कइले बानी हम भिखियो मांग के छठ करब तो करब जान जाई। अरे छोट माई थोड़ी ना कहले भाई कि तू हमरा के शेर भर तू ले के फल फल हरी करी हो। अरे राउर जौने जुड़ल जौने से करी ना, जौने गाँव गाँव भीख मांगल जाई तो जौने है तना कुछ मिली जी। तो ठीक बा माई के फल खरीद के हमनी के तब तैयारी कर तब चलल जाओ गांव में। जी हम पहले ही से तैयारी क के रखले बनी कि रोवा आइम नु त ई बात कह के हमनी के ठीके कहला तू कितना चालाक आदमी बाड़ू ना कि गांव में निकल के चल रोवा इजे रही हम लेके आओ तनी। ठीक बा जा ठीके कहला ई हमारा से पहले ही तैयारी हो गइल बड़ी। जल्दी आव चलो देरी मत करो। जी धरे का चाही बस के बहंगिया बहंगी लच का हजी। अरे हौ शोक भेज जाता हूं बाजारे कहत रहू त हम जाइते बाजार संग ही। हां तो धरिली आई झोरवा धा के फीच काच के आ बढ़िया से दम रख देले रहनी हां आ जाके सुनी अबरी बरा एको फल रवा भुलाई मत ठीक ना। माटी फल ले ले हम आ नारियल नाशपाती सेब केला अमरूद आ शरीफा सब ओकरा में मतलब जब जौन लागेला न सामान थी छठ में वो सब ले ले हम रौरा ठीक बटे बैर सब ले ले हम ई ना कि पहले जैसा ना पिछला सरवा में ऐसे कइले रही के काटा फलवा छोड़ देले रहनी हां। नहीं तो पहले पैसा कम रहे कि पैसा मैं जुगाड़ कइले बई ना। अच्छा ठीक बाटे लान देबा सुनी आ ला आके बाजारे से आ झट में गोड़ हाथ धो के आ जाके आ लान के अथिया मोछू चाचा के खेतवा में से कहले रहनी हां उखवा लावे खाती तो लान के रख दे हम ठीक बाटे आ ना तो हमरा कहे के ना पड़ी रौरा ना जाई हम शाम के ना उखिया ले आइ तले बाजारिया कइले आउ जा। हां तो ठीक है बाटे जाके झट में लेके आइम ठीक बाटे। आ सुनी बबुआ उन्हीं के पड़ाका ले ले हम। हां ठीक बा ठीक ना ई नहीं ना कि सब कोई पड़ाका छोड़ियन से त लइका हमर रोइयन से छछनियन से जान ले ले बम पड़ाका ले ले छोटे छोटे अबरी ले ले। हां ठीक बाटे ना याद रही त फोन करम कोई के मोबाइल से ठीक है बा मोबाइल ले ही बानी हम करम ना। हां ठीक बा फोन करम इना के जाके ओजिवा भूला मत जाई में ए गोबरी बरा सामान भूलनी त हमरा से खराब केहू ना हो कि यो जान ले तू तो हतना बात समझला हमरा ने के बुझात हम लिया दे मोबाइल। सुनी शरीफा जरूर ले ले हम। ठीक बा ठीक बा ठीक है बा आ तैयारी कइले रही हम आजे फरे आ घद से ओह पर सुगा मेरा एहु दोरिए तन देखो बोलो के बा ए बहिनी ए दीदिया केने बानी जा दीदी रुकी ना पीटी का पीटा तनी जरूर के हुआई। अरे देख ए दीदी दीदी लागत केहू नहीं खे चलो दूसरा आवो तनी जा कोनी है आवो तनी अंदर से आइल हां ठीक है बा नारी आलावा अंदर से आ जाइल केहू आवत आवो तनी जा ठीक बा के कर लीला लिया के करला मिला में के जय छठ मैया जय छठी मैया धरी जय जी छठ मैया के करला मिला में के सिया के कर मनावा उदास के बोली हम जात नहीं। देखी बाबूजी कुछ लिया कि नहीं के ठीक बा ना जा तनी गुंगा पतौला दे बढ़िया से ऐसे के उंगाव में से न छुछा करेलन जा कह दे मंगाऊ हटे के के महंगा सुनी जी कंची कना पातावा ओह पर बैठे मंजू आ बाजारी में से जाके बबुआरी के पड़ाका उड़ा का छोटे घाटे छोड़े खातिर ले ले आई जा जय छठी मैया जय छठी मैया। अरे भैया छठ माई के हमनियों के मनत मन ले बन जा एकदम आप लोग के छठ मन्नत हमनी के महारानी के आप लोग रोवा सबके महिमा बाकी हमनी के जौने जूरी जौने कुछ दे दीजिए बस। अरे बनी रुका हम लिया के देतनी रोवा सब घरे होता छठ
हमनी घर तो छठे करत नहीं जाए बाजी बोला हन आटा पिसावे कोनो बात ना केहू के छठ मैया देले बड़ी तो करत केकरो साउंड नहीं के त केहू भिखियो मांग के करत ताटे पर्व मानल जाला एकरा के जौन के छठी मैया के नाम से करे त एगो ये के मगन होखे दिन जा हाँ काहे ना जाऊ मंजुरवा अपना घरवा भइले अरगिया के बेर भइले संजवतिया के बेर जय छठ जय छठी मैया जय हो छठी मैया। तनी भैया जी लोग संग तनी हमनियो के एगो गीत गा के भाई लोग के विदाई कर दिहल जा पेन्हिना बलमजी पियरिया दौरा घाटे पहुँचाय दौरा घाटे पहुँचा चलो बाटो जे पूछे ए बटोहिया ई दल के करा के ये तो एगो त्योहार ऐसन बाटे के कुछौ करके आदमी त्योहार करेला लेकिन करेला जे हो छठी मैया। छठी मैया के देखी ना कितना मतलब महिमा हटे, हर आदमी छठ करेला। चलो हमनियो खोला हो अरे ए का जिया गई निका हाँ खोला ओइ दादा नीचे में काहे रोखता नी जी रो बौरा है एकदम हनिका ना ये भारी रोल हम ऐसे धर देनी नहीं धर बढ़िया से बटोहिया ए दल के का जय छठ मैया छठी मैया जय हो छठी मैया बहनी हमनियो के छठ माई के कुछ दे दी दीदी आ इका अभी अरे लिया के घर लेते तो कुछ घर वाले लिया के छठ दे माई तो के कुछ महिमा बाटे काहे के जी घर में के कौची दीही आइल हइए बा फल फरहरी एही में से निकाल के देता ने जय हो छठी मैया काहे के तो कितना महंगा से तम ले आई नहीं जय छठी मैया। अच्छा रउए बताई दूधू को जब फल जोड़ा लेके आइल ही बनी जोड़ा तो ले आइले बनी। देखी छठी मैया पे चढ़ाई चाहे दान एगो करी ए दीदी। पुनवा तो छठी मैया देबे न करे हनी जय दीदी अच्छा, जाए तो रख ली हमरा ना कम बुझाइला। बात कोनो बात नहीं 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 ले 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 जाए रउवन धरी जा ठीक बाटे रउए जाके अपन पर्व त्योहार मनाई तो जा ओकरा में फलवा छठ दे माई दे के एगो जैसे दूगो रउआ व्रत हम ले बनी है, वैसे निकाला ही ना। पार लाग जाए वैसे कहली बढ़िया से निके निके जय छठी मैया और घर बनौले रही है निकाला ना है निकाला दे दो हां अब रहे दीदी है दे 10 से हुआ देला पर ना घटेला ना अब बढ़ंतरी होला हां धरी जा रउवन खुशी खुशी जय जा छठी रउवन मैया। पर्व त्योहार करी जा चली जी जय छठ जय हो छठ मैया बहुत हमनी के खुशी मिलला कि हमनी के देवल छठ फल मैया से रउआ छठ सबके करल बनौले रही एकदम जौन सोचत जे रउआ सबके सपना पूरा हो जाओ छठ मैया सबके चलो, मनोकामना चलो, पूरा चलो। करस जैसे देखो, हमारे गोद भरल है। देखा जातनी हम मुखिया ले ले होतले ना आ, सामान बढ़िया से धके आ सरियाली बाटे जे पूछे अच्छा। जे बटोहिया लेके चले ई दल के ना ना चलो धोले तनी आधे से रउआ चप्पल खोल के आ उबेने गोड़े चलेला स्टार्ट करी अच्छा ठीक बा अब बाजारे को रही त का करी चप्पल जूता पेरही के हाँ परी तो ना तो अब छोड़ दही अब चप्पल तो जूता चलो ना कलवा पहने के पे धोले तनी गोड़ चाहिए। हाथ तब चल तनी जातनी